जय श्री कृष्ण। राधे राधे। ओम नमः भगवते वासुदेवाय। प्रिय भक्तों, लक्ष्मी माता धन, समृद्धि, ऐश्वर्य और सुख शांति की अधिष्ठात्री है। शरद पूर्णिमा के पावन दिन उनकी उपासना विशेष फलदायी होती है। इस दिन किए गए मंत्र जाप और पूजा से माता लक्ष्मी की कृपा अत्यंत शीघ्र प्राप्त होती है। लक्ष्मी मंत्र का जाप करने से अनेक लाभ होते हैं। धन, ऐश्वर्य और समृद्धि की प्राप्ति होती है। परिवार में सुख, शांति और सौभाग्य का वास होता है। नौकरी, व्यापार और सभी आर्थिक कार्यों में सफलता प्राप्त होती है। नकारात्मक ऊर्जा और बाधाओं से मुक्ति मिलती है। आत्मविश्वास, साहस और जीवन से सकारात्मक ऊर्जा का संचार होता है। शरद पूर्णिमा की रात को स्नान कर स्वच्छ वस्त्र पहने, घर के साफ स्थान पर माता लक्ष्मी की तस्वीर या मूर्ति रखें। सामने दीपक जलाएं। लाल या पीले रंग के पुष्प अर्पित करें। कुछ मिठाइयाँ या फल माता को भोग के रूप में चढ़ाएं। माला या मन से मंत्र का जाप करें। कम से कम 11, 21 या 108 बार जाप करना श्रेष्ठ है। श्रद्धा और भक्ति से किए गए इस मंत्र का जाप से माता लक्ष्मी की कृपा दृष्टि हमेशा आप पर बनी रहती है और जीवन में समृद्धि व ऐश्वर्य का प्रवेश होता है। तो चलिए मंत्र को शुरू करते हैं। उससे पहले अगर आपको आज का वीडियो पसंद आया हो तो कृपया हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब करके कमेंट में जय माता लक्ष्मी जी की जय अवश्य लिखिए। तो चलिए मंत्र को शुरू करते हैं। ओम श्री लक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मै नमः। ओम श्री महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं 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 महालक्ष्मै नमः। ओम श्री ह्रीं क्लीं
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं